अब की भेजब लसार के भैया के सार अब की भेजब लसार के भैया के सार के भैया के सार के भाई राम के जे सार जी बने जब अपना बहन के ससुरारी आवते तो कितना ठाट बाट से कितना हीरो बन के आवते तो उनका स्वागत करते लोग कहता बनतार सब किन तार तीन गो बहिन अरे बाबा तोहर तीन गो बहिन अरे बाबा सुनो भैया के सार तार तीन गो बहिन अरे बाबा भेजब सुधार के भैया के सार अब की भेजब सुधार के भैया के सार के अब की भेजब सुधार के भैया के सार के भेजब सुधार के भैया के सार के रुक जाए ऐसे ही एक जनी अपना जीजा के बुलाओ तरी फगुआ में होली के लेकर कहा तरीका से कि जीजा आई ससुरारी कहा तरीका से समझी कि हम ही कहा तनी अपना पाहुन जी से अच्छा कि होली खेले खाती अब की बारी जी जीजा आई ससुरारी आई हमारा आखिरी गीत फिर ओकरा बाद अपन गार्जियन सब के आदेश दे काहे के कैसे कि होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी होली खेले खाती अब की बारी जीजा आई ससुरारी ससुरारी
फगुआ हमारी साथे मनैती बड़ा अच्छा लगी। का तेरे कैसे साली सरहज संगे फगुआ मनाली, साली सरहज संगे फगुआ मनाली, फगुआ मनाली जी फगुआ मनाली, फगुआ मनाली जी फगुआ मनाली। का तेरे कैसे कि हम ही एगो साली राउर बानी दुलारी, बानी दुलारी जी बानी दुलारी, साली सरहज संगे फगुआ मनाली, हम ही एगो साली राउर बानी दुलारी। कहा तरी कि रउआ चिंता मत करी, ए जरा तू खाना पानी आ सेवादारी हुई पूरा सेवा। हाँ हाँ कहा तरी कैसे खूबे होई राउर सेवादारी जी, खूबे होई राउर सेवादारी जी, जीजा आई ससुरारी होली के देखावी अपनी बारी, जीजा आई ससुरारी होली के देखावी अपनी बारी, जीजा आई ससुरारी होली के देखावी अपनी बारी, जीजा आई ससुरारी होली के देखावी अपनी बहुत बहुत धन्यवाद। लेकिन यही में बड़ा भाव से एक जने कहत रही राउर गीत